अरे हम ना जाई बपिया लेबे रसनमा बैठी के लाइन मारता पारा धनवा अंगुरिया धके लेता फिंगर कोटे दरवा अंगुरिया धके लेता अरे फिंगर कोटे दरवा अंगुरिया धके लेता अंगुरिया धके लेता अंगुरिया धके लेता अंगुरिया धके लेता ले लो फिंगर कोटे दरवा अंगुरिया धके लेता अरे फिंगर कोटे दरवा अंगुरिया धके लेता हई दलाली के पैसा तू खइब हई दलाली के पैसा तू खइब तो हई मोटका मुआड़वा के खाई हई मोटका मुआड़वा के खाई ए प्रधान जी अरे फिंगर कोटे दरवा अंगुरिया धके लेता अरे फिंगर कोटे दरवा अंगुरिया धके लेता और का अरे ठीक नहीं खे लागत हमारा ओकरो इरादा भोजपुरिया गाँव वाला भैया और क्या कहता औरत कानवा में कहे बोल दे दी का ज्यादा अरे लगवा बोलावे तो रई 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 हट अरे लगवा बोलावे तो लगे बड़ा डरवा अंगुरिया धके लेता फिंगर कोटे दरवा अंगुरिया धके लेता अंगुरिया धके लेता अंगुरिया धके लेता अंगुरिया धके लेता अरे फिंगर कोटे दरवा अंगुरिया धके लेता अरे फिंगर कोटे दरवा अंगुरिया धके लेता औरत वाली के संजय बाबा संजय बोल मुआ तू गाड़ी धके आजा गाड़ी धके आजा हो गाड़ी धके आजा गाड़ी धके आजा हो गाड़ी धके आजा अरे हमारा कपारे के टेंशन मिटा जा भोजपुरिया गाँव से सुंदर सुंदर प्रस्तुति आ रहा बा वास्तविक सच्चाई से रूबरू एक भोजपुरिया गाँव के गायक कलाकार कर बोल मुआ तू गाड़ी धके आजा गाड़ी धके आजा हो गाड़ी धके आजा गाड़ी धके आजा हो गाड़ी धके आजा हमारा कपारे के टेंशन मिटा जा भैया जितना लोग वीडियो के देखी भोजपुरिया गांव चैनल के सारा लोग एकदम खुश रहो अपना आशीर्वाद दी सब चैनल पर हमरो पर प्रधान लोग कम ध्यान देवे बा ढेर ध्यान नहीं देवे बा कोटदार प्रधान पर कि मेहरारू को बजा के अंगूठा मत लगा हो गड़बड़ा जाए मैटर संजय बोल मुआ तू गाड़ी धके आजा गाड़ी धके आजा हो गाड़ी धके आजा गाड़ी धके आजा हो गाड़ी धके आजा हमारा कपारे के टेंशन मिटा जा मिटा जा हो टेंशन मिटा जा टेंशन मिटा जा हो टेंशन मिटा जा ए भैया जब चुनाव होता नु हफ्ते हफ्ते ढूक जाता घर के भीतर भाई अंगुरिया धके लेता फिंगर कोटे दरवा अंगुरिया धके लेता अंगुरिया धके लेता अंगुरिया धके लेता अंगुरिया धके लेता है फिंगर कोटे दरवा अंगुरिया धके लेता अरे फिंगर कोटे दरवा अंगुरिया धके लेता अरे फिंगर कोटे दरवा अंगुरिया धके लेता हाय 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 हाय